हिंदी अंग्रेजी कम सिखाओ, छत्तीसगढ़ी ज़्यादा सिखाओ, ताकि लइका मन छत्तीसगढ़ी ज़्यादा बोल सके। आजकल हमरे गांव देहात के मन भी कह देथे कि हमला छत्तीसगढ़ी बोले नहीं आए कहिके, तो वो थोड़ा भद्दा लगे धर लेथे, तो छत्तीसगढ़ी ज़्यादा बोलो। नमस्कार, जय जोहार, जय माता दी। जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ कुंवारी माता जी के घर में और आज पहुँचे हूँ ओकर घर, ओकर गाँव के नाम है कांकरो, जिला दुर्ग, उतई के पास है छत्तीसगढ़। और ये देख सकते हो, काली माता के आप मन ला दर्शन होत होही। और ये काली माता के बाजू में सबो आके देखा, कैमरामैन ला मैं कहना चाहूँ थोड़ा पास आके भगवान ला दिखावे। शंकर भगवान है, नीचे में नंदी महाराज है, शिवलिंग है। और ये देख सकते हो, दर्शन करो आप मन। ऊपर में बजरंग बली के मूर्ति आप मन देख सकत हो। ये कुंवारी माता जी के घर में आप मन ला देखे बर मिलही। और ये आंगन है, देख सकत हो आप मन। और ये जो झूला देखत हो, ये झूला में कुंवारी माता जी और बड़े माता जी हा जो है झूलथे नवरात्रि के समय। और आज आंगन पर देख सकत हो आप मन। और ये आगू में मंदिर भी है। पास से आके देखा, एक बार कैमरामैन ला कहना चाहूँ कि थोड़ा दूर से दिखावा, दर्शन करावे और बहुत ही अच्छा माध्यम से जम्मो संगवारी मन ला दिखात हन हमन ह, ये सब। एला आप मन ह जब आहू कुंवारी माता जी के घर में, तो देखे बर मिलही। जय माता दी। ए किरण, देख। ए, चिल्ला मत ना। मोर पत्नी जी, नहीं होय। जय माता दी। जय माता दी। भैया जी, हाँ। लगातार भक्त मन के आना जाना लगे है बेटा। जी। हाँ। वो आए फोटो आए तो पाछू हट जाओ। का बोलूं मैं? सब खुश रहे, आबाद रहे, मस्त रहे, स्वस्थ रहे। जी, पहली बार जब हम वीडियो बना रहे हैं माता जी, हाँ। तो नवरात्रि में आप मन के वीडियो खूब वायरल होइस हे, देश विदेश में फैलिस हे, हाँ। बहुत ज़्यादा प्रचार प्रसार होइस हे। तो ये दरी के जो चैत्र नवरात्रि है, ओमे बहुत झन यूट्यूबर मन, बहुत झन वीडियो बनाए रहिन हे। हाँ। का कहना चाहू आप मन? भारी यूट्यूबर बनाए हे भैया, भारी वीडियो वाले बनाए हे। ओ मन ला इंटरव्यू दे दे, पर मोर गला छप गिस। देव तब इंटरव्यू दे। और सब लोग ये कहना चाहूँ कि सब मस्त रहो, खुश रहो, और जितना अपन जीवन है, अच्छे से 4 दिन की जिंदगी है, बढ़िया हंसी खुशी से जियो, और दादा दादी के खूब सेवा बजाओ। खेती किसानी नंदावत हे, और नौकरी के चक्कर में सब देश विदेश भागत हे, और लइका मन ह अपन संस्कारी ला, संस्कृति ला भुला के देसी संस्कृति में घुसत हे। वो सब अच्छा नहीं लागे देख के। थोड़ा रवैया ला चेंज करो, बदली करो, और वो बदलाव लाओ। अपन छत्तीसगढ़ी के संस्कृति ला, बोली ला, बदरस ला, ये सब ला मत गवाओ। मैं बस यही कहना चाहूँ कि बेटा बेटा जैसे रहो, बेटी बेटी जैसे रहो, बहू बहू जैसे रहो, सास सास जैसे रहो, और अलग अलग अपन परिवार में बिल्कुल अलगाव मत, बिल्कुल एकता बना के रखो। और बिल्कुल एकता जैसे मीठ गुरतुर बोली है हमार छत्तीसगढ़ी के, और गुड़ बरोबर मीठ बरोबर रहो, ताकि कभू मत छरियाए। देख लाती यार। और नौकरी के चक्कर में मत रहो, थोड़ा बहुत खेती किसानी सिखाओ लइका मन ला। हिंदी अंग्रेजी कम सिखाओ, छत्तीसगढ़ी ज़्यादा सिखाओ, ताकि लइका मन छत्तीसगढ़ी ज़्यादा बोल सके। आजकल हमरे गांव देहात के मन भी कह देथे कि हमला छत्तीसगढ़ी बोले नहीं आए कहिके, तो वो थोड़ा भद्दा लगे धर लेथे। तो छत्तीसगढ़ी ज़्यादा बोलो, अपन भारत, अपन छत्तीसगढ़ के संस्कृति झन भुलाओ। जिहाँ जरूरत है वहाँ अंग्रेजी हिंदी में बोलो।